के पकौड़ो बोल के आफते मोल ले लेनी हम। अरे सुना तारू, आके हई देखो कतना और काटे के बा प्याज। एक काम बोली है का के बैठल बनी 3 गो प्याज काटे के कोनी है 3 पाव के कहले पूरे गांव के खियाम का पकोड़ा। थरिया उठा के रोड पर फेंक आई, ढेर जुबान चलाई तो पहले आके ना देख सकत रहलू। हां आके चपर चपर मुंह चलावे लगलू। और काम तो नहीं के हमरा लगे आके रहो लगे बैठ जाई कैसे रहो के प्याज काटे के हम कहले बानी। अब के आगे कबाड़ी वाला के तो हम 12 बजे बुलैले रहनी, ई के आगे ले टाइम में तो अब जो खाड़ा खाड़ा ना मिल जाई, जब ले जाके ना देखबू खाली मुंह चलावे आवेला, बस हाथ तुड़ के बैठ गईली। खोले में हाथ ना समय लागेला, गेट ना खोल सकत रू। तू अपना आदत से बाज ना आईबू, हैं? आदत से बाज इसको ना खुआव तू। बोला तनी फुकल जी। खुश रह खुश रह। छोटू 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 फूफा गोड़ लगता नहीं फूफा। छोटू तू बतावा सब मर्दन लेके हो गइल, हैं? तू मेहरारू वाला काम करता रह, हैं? सारी आदमी पहले बताओ प्याज कटेला, हैं? जब औरत निकम्मी हो गइल बिया तो 5-6 गो नौकर रख ले हल कर, ठीक बा? ना ना फूफा, इनकर हाथ टूट गई रहल हनु, तो यही से हम थोड़ा पकौड़ा बनावे खातिर प्याज काटत रहनी हा। पकौड़ा खाए के मेरा मन रहल हा। पागल हो बोला हो का? तेरा प्याज क्या काटला के जरूरत रहल? घाम में चल के आइल बनी तो थोड़ा ठंडा वंडा पी लेती, रवा तो आते एकदम। ठीक बा, ठंडा तक कहलू ठंडा ठीक बा। वंडा मतलब का भाई? तार आदत कबो छूटी न, आदत से चार बड़ू। ई कौन स्टाइल है? हां? प्लास्टर भई रहल हा फूफा, हाथ टूट गई रहल इनकर। कैसे? वो बाथरूम में लाइट ना रहे, गईली नहाए, बोर्ड फिसल गए। बाथरूम में लाइट जला के के ने हाला? छोड़ा ठंडा वंडा, कॉफी पियावा हमारा के। छोटू तारा मेहरारू के बहुत अभी तक घमंड नहीं खे गई। अरे फूफा एगो कहावत सुन ले होखब कि थोथा चना बाजे घना, उहे हाल बा। मालूम बा मालूम बा। एगो हमारे पेट में आग लगल बा कि 1-2 कप लिए रहते तो छोटुओ पी ले रहते। ई क्या बैठ के मुंह देखी हैं? एगो हाथ से एक एगो नुआई, जा तनी दूसर का और ले आ दे। रहे द हमारा चाय वाय के जरूरत नहीं खे। आतना दिन पर आइल बड़े फूफा, कम से कम 2-4 बात आके ढंग से बैठ के बातें चित कर ले तू। वो कहते कि हाँ ठीक ठाक बा। पता ना के कहले रहे आए खातिर आ गइलन मुंह उठा के। बहू आगे पढ़ाई ना कैलू? पढ़ाई खातिर नु फूफा, घर के माहौल अच्छा होके के चाहिए। एजुगा तो दिन भर गोली बारूद चलत रहेला, एकदम बॉर्डर बना रहेला बुझाता। देखिए नी, इहे माहौल रहेला जिया, तो ऐसन माहौल में पढ़ाई ना होला। सुनो बहू, हाथना सुख शांति वाला घर परिवार मिलल बा। हमार बहिन के ओकर मर्द पियत रहला, हमार बहिन वो घर में पढ़ लिख के सरकारी आशा बहू के नौकरी पइले बिया। लगन के बात होखेला फूफा, जेकरा करे के होखेला नु उ करिए लेवेला। कैसनो माहौल देख करके उ कर लिया, पढ़ ली। आ जेकरा ना पढ़े के होई 9 गो नखला करत रही हमेशा। फूफा जी, हम तो सुन ले रहनी कि और बेटा आईएएस के तैयारी करता, हम देखनी कि फेल हो गई। ना होखेला रे लहिनिया, उ नॉट क्वालिफाइड बा। ठीक त बा फूफा,
सेंट्रल गवर्नमेंट स्टेट में तो हो जाई हैं इहो लगने की कमी होई, ये से सब अटेम्प्ट में फेल हो गइल बड़न। तुम्हारा बहू तार फुए के परछा ही ले ले बा। एकर मतलब वो ट्यूशने पढ़ाई है का? तनिको बोले के हमारा फुआ के बारे में का बोलता रू हैं? उ फ्री रहत रहली त ट्यूशन पढ़ा लेत रहली त एकर मतलब ई ना भइल कि उनकर लइको ट्यूशने पढ़ाई। सरकारी अधिकारी बनी सरकारी। एमे हम गलत का कह देनी? अब मान ली कल के केहू रउआ सरकारी अधिकारी ना रहे, अब केहू केहू कही कि रउआ सरकारी अधिकारी नहीं खी तो हमरा का बुरा लगी? हमार त बुरा लागी है। सरकारी आदमी है हम, 85,000 रुपया हमार तनख्वाह बा, ठीक बा। आ जेने कर जानी नु लोग सलाम ठोकत रहेला कि सलाम साहेब सलाम। तबा छोटू तार फुओ से सब कोई डेराला हैं? बताव आज तक ले हमारा घर में बिजली के मीटर तक ले नहीं खे लागल। दुआर पर तो दुआर पर ना लोग चढ़ेला, डरे उनकरा से। कौन बात भाई? रउआ सरकारी बिजली फूकतनी आ उहो चोरी से बिना पैसा दिए। तू का जाना तारू सरकारी आदमी के मतलब है? उहो एगो पहुंचल आदमी बाड़ी, ठीक बा। लोग उनकरो जहाँ जाली सलाम ठोकेला, थर थर उनकरो से कापेला लोग। बाकी तारा तो सब बुझाई ना, ये सबसे परे बाड़ू। वो लोग के रुतबे अलग होखेला। और न हाँ हाँ घुमा घुमा के बतियाव तरु हमारा से ना मार तरु। हाँ सब जानो तनी हम। तरफ फूफा जेकरा में कमी होखेला नु उहे ऐसन बतिया करेला, आ तहरा में लगन रहित नु। मतलब का बार और कहे के? मतलब फूफा आ गई बानी तो कुछ मतलब कह दे। हई घर जब छवात रहे तो पूरा दिन हम घाम में कुर्सी लगा के बैठ के देखत रहनी। तू कौन पहाड़ तुरत रहलू है? लेबर मिस्त्री तक खापड़ा कुल छावत रहला। हाँ हाँ फूफा जी, जौन कहे के बा कहली। ओ जी जब जब मटेरियल के कमी होत रहे नु हम ही बार बार मंगवावत रहनी और चुटकी में सारा सामान आवत रहे। जाओ तो चुटकी में सामान मंगावत रहलू नु, ओमे पैसा एगो सरकारी अधिकारी के लागत रहल ह, ठीक। तहार पैसा उनकरे नु ह, अबे नु बेहिसाब खर्चा होला। ई ठीक नइखे बात दुल्हनिया, ठीक बा। बे वजह के पैसा कहीं खर्चा कइला के हाथ ना महंगाई में जरूरत नइखे। ये बात ठीक नहीं है फूफा। एक तो पहले से ही हमरा घर में आग लगल बा, अरे वो आके और में घी डाले के काम करता नहीं। 1 मिनट बहू, ई तहार घर ना ह, ठीक बा। मुंह संभाल के बोलो। एक दिन का तू खपड़ा चढ़वा देलू हैं तो का तू हमारा के घरे आवे से रोक देबू बहू? रोके के तो हमनी अपन बियाह में भी रउआ लोगिन के ना रोक पाइनी है। आ ओकर नतीजा फुआ के ड्रामा। है दिमाग खराब नहीं करो, कहू कुछ बोल देलू। का बियाह में ड्रामा कर देल रही हमार फुआ? है भुला गई नी और फुआ हमरा चाचा के पीछे लाग गई रही हाथ धो के हुआ। और ओकरा बाद उ टेंट वाला में ड्रामा, ओकरा से तो मार पीट ऐसन भइल ओकर हाथ गुड़ो टूट गई। सुनो बहू, छोटू के फुआ पर ऐसन इंजाम मत लगावा। तार मौसी अइली टिक्की पूछे आ तार चाची हमारे पीछे पीछे लार चुआवत अइली। बुरा न देखन को मैं चला। ओ एक मिनट, पहले ही अपन फूफा से पूछिए कि मुलाकात करे आयल बनी कि मुक्कालात करे आयल बनी। आई रहती तारा घर में, हम हॉस्पिटल में आई रहनी तारा फुआ के देखावे खातिर, तो बड़ा लंबा लाइन रहला। तारा फुआ के लाइन में लगा के आइल बनी। हम कहनी कि चलो तनी कॉफी वॉफी पी ली, भेंट उठ मुलाकात हो जाई। यही से हमरा पहले ही शक भइल ह, ना तो रउआ आवे नी फुआ के साथ वो 6-6 को बैग लेके। रउआ अकेले कैसे आवे? अच्छा कहे के का मतलब बताहार? एकरा मतलब साफ बा छोटू कि तारा घर में आइल गोइल हमार बंद हो गइल बा। पोस पाल के तारा के बाड़ा कर देनी हम। आजकल के मेहरारू आगे से शासन चलावत तरी से। और कुछ बाकी रह गई बन उजलल कटल सुनाए के तो उहो सुना दी कि तहार और छोटू के गुस्सा आवे आ उ घर में घरेलू हिंसा चालू कर देस। एगो सरकारी अधिकारी के प्रण बा कि उ घरेलू हिंसा कबही ना कर सकेला। बाबू मेहरारू के आदत बानू कि कहियो प्राण टूट जाए। प्राण टूटे ना टूटे, लेकिन हाँ ई घर जरूर टूट जाई। कैसे जब से आइल बानी नु फूले फूल बरसावता नहीं रहुआ। हाँ नंबर आ गई। हाँ छोटू के घर आई रहनी।
पानी पानी ये तो पानी में जहरो मिला के पिया दी हैं उनको ठीक बा हम आवत तनी। फूफा फूफा ल पड़ गई ठंडक कलेजा के तारा ई आदत रहल नु त केहू ना आई तारा घरे ठीक बा। ऐसन बा ऐसन रिश्तेदार जे घर में हमेशा फूट डाले नाही आइनू तो तबे निमन बा, ऐसन रिश्तेदार चाहबे ना करी। औ तहार भैया जन आके एक महीना पड़ा रहलन सब बैठ बैठ के खालन सा खाले ओकनी के ना कहेलू। कम से कम रउआ के हर बतिया पे ताना तो ना नु मारे ले लोग। तहारा से बकवास कर ले कि जाके होरी को प्याज काट के आंख से आंसुए बहा लीही उहे ठीक बा। अब ऐसन बा हमार मन बदल गइल बा, अब हम प्याज के पकौड़ा ना खाएम, हम आलू के खाएम। आ देखा तनी अब रउआ कैसे ना बनाएम।